मैंने सफर याद माज़लुमा हुसैन हाय या बीमारी माम चवतान तललो वाडुगी खोर से जड़ी दलो आई सकीना क्या करने वदारी दलो वटंडाई बीबी पका परची खली सखुमा सड़ोके सकीना मिनावी या पयाद भी हर वक्त शिरावी आई प्रकार भला की मस्ल मंदिरो या तेरा मस्ल माशा मुसाफिर गे करवान रवान दे बाबा दिलान काचू आई पाच वाडू की गुशवारी वाखला साले मरा घड़ी पगोलो श्री शनि आई पति तंज की बिहादा तेरे या पति तंज की बिहादा तेरे या बीबी पखपलो जमुदा फारशवा यो फरियाद को मजलूम हुसैन आए और लखाउर मरुम का सरगंद बिया लखाउर का विज़न आई चूड़ियों सरुनम खाउरू मकिला मणि उदासी कानून दे हागे मोर पजखमी सड़बच तीरी हागे मोर पजखमी सड़बच तीरी या वाणी लूर वालू की काबर ना बिली लकलाराशी पियालूर वरता गागवकी मोर मासमा दननस फुकीगी आई प्यासलाशी तलूर का बरनिसार चीगरी या न प्यासलाशी तलूर का बरनिसार खुदाया संग बारो बाबो
ما خوږېږي کې خسته شکایدي نه ما بدن ګل دستي کله خلاصېږي یا بختورې مورې څه ماته پرېږدې بختورې مورې څه دمه پرېږدې ساکینه په جیل کې څو پورې اوسېږي مور ما کشوار هم ځان سره یوسه مور ما کشوار هم ځان سره یوسه ای اما دعا غوږونه خود ډېر ورنه خوږي زت ډېره وریا پرېخله مورې شام کې د تخه خو ماته سره نه رسېږي یوه شوه څه په مخ د خاوي شام نه لاړې وشوه څه